तो आज फिर हाजिर होए हां थारे स्यामी एक और नई वीडियो लेके। और इस वीडियो में अमित सैनी रोहतकिया के उस गाने के बारे में बात करांगे जिसका पोस्टर अमित ने कल रात ने अपने इंस्टा के ऊपर शेयर करया है। गाना कौन सा है और कद रिलीज होगा, गाने की वाइब किस ढाल की है और गाने में किस किस ने काम करया है, तो ये सारी चीज आज की इस वीडियो में डिस्कस कराएं। लेकिन उससे पहले अपनी इस वीडियो ने लाइक करके इस चैनल ने सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ने ऑल पर क्लिक करना ना भूलियो, जिससे इस चैनल के ऊपर अगर कोई भी नई वीडियो आवेगी तो उसकी नोटिफिकेशन सबसे पहले तमने मिलेगी और तम उस वीडियो ने देख सको हो। बाकी चलो अपनी आज की इस वीडियो ने शुरू करां हां। तो गाने का नाम है चमक चांदनी। इस गाने का जो पोस्टर है वो देखण में कुछ इसा है और इस गाने का नाम है चमक चांदनी। इस गाने में अमित सैनी की गेल्यां आपन देखण ने मिलेगी रूबा खान है और इस गाने में जो लिरिक्स लिखे हैं वो है प्रहलाद फागणा के और जो गाने के म्यूजिक है वो है जीआर म्यूजिक का। गाने की डायरेक्शन जिसने करी है वे है टाटा फिल्म्स के और यो गाना फिलहाल तो कमिंग सून है, लेकिन रिलीज होवेगा टी सीरीज हरियाणवी के ऑफिशियल यूट्यूब चैनल के ऊपर तै। और इस गाने में आपन अमित सैनी रोहतकिया की सिंगल वॉइस सुणन ने मिलेगी। इब जे बात करां गाना किस वाइब का है, तो यो गाना है एक डीजे वाइब का, क्योंकि इसके लिरिक्स प्रहलाद फागणा ने लिखे हैं। और जड़े लग मन्ने सुने हैं प्रहलाद फागणा के जितने भी गाने हैं वे सारे डीजे के ऊपर खूब बाजे हैं। और इब ब्याह शादी का सीजन भी चलण ला रहा है, तो उसे के खातर यो गाना शायद बनाया गया है। और यो गाना भी ब्याह में बहुत ज्यादा बाजेगा, क्योंकि यो गाना भी डीजे वाइब का है। बाकी गाना रिलीज होए बाद में बेरा लागेगा। बाकी जो भी है अमित सैनी रोहतकिया का यो गाना बहुत बढ़िया होने वाला है। और किस किस ने इस गाने का इंतजार है जरूर बताए जाइयो। बाकी जे तमने अपनी वीडियो पसंद आई हो तो अपना वीडियो ने लाइक करके इस चैनल ने सब्सक्राइब कर दियो। आगे मिलाएं किसी और नई वीडियो गेल्यां, तब तक जय हरियाणा, जय हरियाणवी।